कातिल अदा म हो गेंव फिदा मैं, कइसे तैं जादू चलाए। मोहनी खवा के, दिल मा समा के, नैना मा नैना मिलाए। खाथे वो गुपचुप, देखंव मैं लुक छुप, एसो मोरो हाल हे। मोर फलानिन हा लाजवाब हे। अरे बाप। देखे म चुक चुक, हांसे म मुच मुच, नखरा बवाल हे। देखे म चुक चुक, हांसे म मुच मुच, नखरा बवाल हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे। गोरा सांवरिया। गोरा सांवरिया, ए मोर जहुरिया, ठंडा बिंदास हे। कंटिन्यू। गोरा सांवरिया, ए मोर जहुरिया, ठंडा बिंदास हे। मोर फलाना हा लाजवाब हे। मोर फलाना हा लाजवाब हे। कातिल अदा मा हो गेंव फिदा मैं, कइसे तैं जादू चलाए। मोहनी खवा के, दिल मा समा के, नैना मा नैना चलाए। कातिल अदा मा हो गेंव फिदा मैं, कइसे तैं जादू चलाए। मोहनी खवा के, दिल मा समा के, नैना मा नैना मिलाए। बन गेंव दीवानी पहली नजर मा, कुछु समझ नहीं। ला, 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 ला। ये जो भुलाए, ब्यूटी मोर सुध बुध तोर डहर जाए। खाथे वो गुपचुप, देखंव मैं लुक छुप, एसो मोरो हाल हे। खाथे वो गुपचुप, देखंव मैं लुक छुप, एसो मोरो हाल हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे। तीर मा तैं आके, दिल मा समा के, चैना ला मोरे चुराए। होगे बीमारी, डर लागे भारी, रग रग मा तैं हा समाए। तीर मा तैं आके, दिल मा समा के, चैना ला मोर चुराए। होगे बीमारी, डर लागे भारी, अरे गोरी बदन हे जइसे चमन हे, देखे म लालच आए। संझा बिहनिया रतिया मझनिया, दिल मा तैं घंटी बजाए। हावय ये हितवा अउ हावय मितवा, बंदा झकास हे। हावय ये मितवा अउ हावय मितवा, बंदा झकास हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। देखे म चुक चुक, हांसे म मुच मुच, नखरा बवाल हे। देखे म चुक चुक, हांसे म मुच मुच, नखरा बवाल हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे, लाजवाब हे। मोर फलानिन हा, मोर फलानिन हा लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे। मया के रूप ना सिंगार ना आधार संगी। मया तो हिरदे पुकार हो। छिन छिन कलपत तड़फत मन मोरे। एक विश्वास आधारे हो। तालियों के साथ साथ। तोर काम के, तोर नाम के बता दे जा, बता दे जा रे, बता दे जा रे गाड़ी वाला। ओ गाड़ी वाला रे। ठीक, ठीक। मन के मिलौना मिलत नइये ना, मन के मिलौना मिलत नइये ना, कहाँ गे हे संगवारी करोंदा दिखत नइये ना, कहाँ गे हे संगवारी करोंदा दिखत नइये ना, ए दिखत नइये ना, ए दिखत नइये ना। हाँ, तोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला वो। तोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला वो। हो, ला, ला, ला। आँखी म रतिहा बिताए हावे का, आँखी म रतिहा बिताए हावे का, कइसे संगी नइ बोलय रे करौंदी खाए हावे का, कइसे संगी नइ बोलय करौंदा रिसाए हावे का, ये रिसाए हावे का, ये रिसाए हावे का। तोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला ना, मोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला ना। मया के डोरी ला जोरी डारे ना, मया के डोरी ला जोरी डारे ना, मन मोहना तैं मोहिला करोंदा मोहित डारे ना, मन मोहना तैं मोहिला करोंदा मोहित डारे ना, ये मोहित डारे ना, ये मोहित डारे ना। हाँ, तोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला वो। तोर बाली हे उमरिया करोंदा बतावंव काला वो। हो। हाँ, पंड़की परेवना बोलत हवे का, पंड़की परेवना बोलत हवे का, लागे संगी के ये सैता करौंदा डोलत हवे का, लागे संगी के ये सैता करौंदा डोलत हवे का, ये डोलत हवे का, ये डोलत हवे का। हाँ, तोर बाली हे उमरिया करौंदा बतावंव काला या। हाँ, तोर बाली हे उमरिया करौंदा बतावंव काला वो। तोर बाली हे उमरिया करौंदा बतावंव काला वो। Hello, hello, hello. Hello. हाँ, धन्य हे हमर भाग, जबकि हमन ला आए के मौका लगिस। काबर, एक ठन छोटे से आशा रहिस हे कि आज बागबाहरा में लइका मन के आज मस्त आज कार्यक्रम होथे करके हमन ला मौका मिलिस। आज लइका मन के साथे साथ सब मन के दर्शन मिलिस हे। पहली हमन, अरे, कोई भी कार्यक्रम करे से पहली अपन इष्ट देवता ल मनाए जाथे, वैसे ढंग के अपन इष्ट देवता ल मना लेथन। अजी प्रथम स्मरणे गुरु मात पिता को, और सफल काम सब काज। दूज स्मरणे बजरंग बली को, सुरबल काज सवार। तीज स्मरणे माँ सरस्वती को, तीज स्मरणे माँ सरस्वती को, सुरबल कंठ विराज। चौथ स्मरणे संत समाज को, मोर भूल चूक ला सुधार, मोर भूल चूक ला सुधार। अजी हाँ, अजी हाँ, हाँ। अरे वाह, मैं एक्के झन एकर बोलत हंव, अब मैं सरस्वती माँ चंडी के मैं विनय करत हंव, लेकिन साथ में रहिस हे मोर छोटे भाई, लेकिन कहाँ गे? हो सकथे ये लौकी अउ आलू चना ल खा के कहूँ कर सुते होही। काबर वो आलू चना अउ लौकी के ललचहा हे। अउ वो ह प्रदेश अध्यक्ष हे ए नाचा संघ के। अब जाके खोजव तब बनही गा, नहीं खोजहूँ ना, त एके झन नहीं बने। ए भाई रंजीत, ए रंजीत, वाह, ए दे, मैं कहेंव ना, इही आलू चना के असर बतात हे, त हमर त सुतत हे। अउ रात दिन आलू चना में मोटात हे, काबर गैस ह भरत जात हे। ए भाई रंजीत, ए रंजीत, ए रंजीत! हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम, ये तूने क्या किया? चुप! मेरे अंतरात्मा के किशन सेन को जगा दिया तूने। वाह! ना तो रे, ये किशन सेन ला जगाबे तहन गाना ल कोन बनाही रे? हैं? गाना कोन बनाही? डिमांड सेन हा। ए भाई। हाँ। सुनत हस? हाँ जी। हमन ह, मैं तोला कतका बेर के मैं जय बोलात हंव, अउ ते मनमाने सुतत हस। मोर तो एक्के ठन आदत हे बइहा। कैसे? खाथों तहन पट ले पढ़ देथों। मैं जानत हंव। कैसे पाए के मोर जांगर चलबे नहीं करे। नहीं चले। सुनत हस भाई? हाँ? हमन कार्यक्रम में दे हन। हाँ जी। लेकिन जय बोलाना उचित हे भाई। सही बात हे। है ना भाई? हाँ। हमर बागबाहरा क्षेत्र में का हे जानथस? हाँ। बोल माता चंडी माता की जय। खल्लारी माता की जय। गुरुदेव की जय। अउ सुन। हाँ। मैं जय बोलाएंव, तहूँ ल जय बोलाना पड़ही। हाँ। इहाँ सीखे बर आए हे लोग लइका मन की जय। जय। नोनी मन की जय। अब एक गांव के जागत होही ते डोकरी डोकरा मन की जय। अब पूरा छत्तीसगढ़ प्रदेश के मंदहा दरुहा की जय। सबके जय के हे। हाँ। ये नोनी बाबू के हे। हाँ। वो भगवान के रूप होथे। हाँ। डोकरी डोकरा के हे। हाँ। वो माँ बाप के रूप होथे। हाँ। अउ बेटी बहिनी के हे। हाँ। एमन माता के रूप होथे। हाँ। अउ ये मंदहा दरुहा कोन हे रे? तोर बाप हे। ए! पूरा छत्तीसगढ़ ला कोन चलाथे? कोन चलाथे भाई? मैं चलात हूँ। ए! ते कैसे चलाथस? पूरा पी पी के। ए! कैसे पी के चलाथस? ते कथंव, ए मंदवा दरुहा के जय बोलाय काबर कथस? अरे ओकर वो मंदवा दरुहा के जय बोलाबे। ई मन तो चार झन के पेट ला भरत हे। भाई हो, अपन के परिवार ला पोसे के ताकत नहीं है, वो चार परिवार ला का चला सकही रे? वाह, वो मन तो चलात हे। कैसे चलात हे? बड़े बड़े जानत हा। कैसे? दारू के फैक्ट्री करे। काय खुले हे? काय खुले? दारू के भट्ठी। पूरा फैक्ट्री खुले हे जी। फैक्ट्री खुले हे। ओकर लइका मन का चघत हे? काय चघत हे? हेलीकॉप्टर चघत हे। अच्छा। हवाई जहाज चघत हे। चघत हे। काकर वजह से चघत हे? काकर वजह से दादा? मोर वजह से चघत हे। तोर वजह से? अरे हम जाके उहाँ नी पीबो, ओकर दारू नी बिकही, तो कैसे ओकर चलही, ले बता तो। तो कहाँ ले हेलीकॉप्टर चघे सकही? हाँ। अच्छा। एक वजह हो गे। एक वजह। बड़े बड़े गद्दीदार मन हाबे। हाबे। भट्ठी में दारू बेचत हे। बेचत हे। ओकर लइका मन विदेश में पढ़त हे। पढ़त हे। काकर वजह से पढ़त हे? काकर वजह से भाई? अरे मोर वजह से। ए! कैसे तोर वजह से? जाके ब्लैक वाला प्लेन ला नहीं पीतेन तो कैसे चलही, ले बता तो। वो 80 के ला 150 में बेचत हे। हाँ। है ना भाई? अब दू वजह हो गे। दो हो गे वजह। अब तीसरा वजह जानत हा? तीसरा? भट्टी के तीर में पूरा चखना सेंटर मन का हो हे? का करे हे? ठेका देवाय हे। ठेका देवाय हे। उहाँ का बेचात हे? का बेचात हे भाई? 2 रुपया के डिस्पोजल ला 5 में बेचत हे। बेचत हे। पानी पाउच ला 10 में बेचत हे। बेचत हे। वो काकर वजह से चलत हे? काकर वजह से? टीकम पटेल के वजह से चलत हे। कभू कभू वहू जात होही भाई, पूछ ले। वो जरूरी हे, दारू पिए बर जात होही। मान लो जाए घर भर में बर बिहाव के जरूरी होगे तो। होगे तब। हाँ, हाँ। हाँ। आने बर नहीं जात होही गा? आने बर बिल्कुल जाही। हाँ, ओकरे वजह से कहात हँव जी। ये तीसरा वजह होगे। हाँ। अउ चौथा वजह? हाँ। एक कनी लिटिल पैग मारे। मारे। तहन ऐसे ऐसे लुड़बुड़ाए। लुड़बुड़ाए। तहन बिना लेग पीस खाए बिना मनोज के संगवारी होही तो रहबे नहीं करे। कलेजी पोट खाहूँ किहिस। हाँ। तहन कटिंग सेंटर चल दे। चल दे। पांच साले ला 150 रुपया के। तो ओकर परिवार ला कोन पोसत हे? कोन पोसत हे? मैं पोसत हूँ। मैं जाके नहीं कटवाहूँ तो कैसे चलही भाई, बता ना। ओकरे सेती केहेंव जी, चार परिवार ला मैं पोसत हूँ। भाई, ये बिल्कुल सही बात ला बोले। देख, आज मंदिर देवाला हे। हाँ जी। आज माता खल्लारी हे। अबे। आज माता चंडी हे। हाँ। लेकिन लाइन नहीं लगे। लाइन नहीं लगे। दुर्गा माता के भंडारा खाए बर जाबो के, हमर घर में नहीं खाथन कोने कही। कही। अउ वहाँ जाके घोलहा अंडा ल पुरो के दिही तो दे ना जल्दी भैया, लाइन में हूँ कब से कही। कही भाई, बहुत बढ़िया कहे। ए भाई, सुनत हस? ए कोन गाँव जानथस? हाँ जी। ए बागबाहरा हे। बागबाहरा हे। बागबाहरा में 56 कोटि देवी देवता विराजमान करे। बाबा रे। हाँ जी। इहाँ 56 कोटि देवी देवता हे। हाँ जी। ए बड़े। कैसे? इहाँ 56 कोटि देवी देवता हे कथस। हाँ। ये बता बड़े। हाँ। ये दे सब बैठे हे ते मन कोन हे? ये मन। हाँ। ये मन। हाँ। जानथस? ये मन कैलाश के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हरे। ये मन शिव शंकर भोलेनाथ हे। हाँ जी। ये बाबा रे, ये मन शिव शंकर भोलेनाथ हे। भोलेनाथ हे। एकर नांग देवता मन कैसे फो फो नहीं करथे भैया? हर समय नहीं करे रे। वो गर्मी थे तेकर से झुरमुरा गे। झुरमुरा गे। ए भाई। हाँ? अउ सुनत हस? हाँ? अउ वहाँ ते कुर्सी मन में बैठे ते कोन हे जानथस? कोन हे? वो मन ना। हाँ? कैलाश के रहने वाली जगत जननी माता पार्वती मन हरे। वो मन पार्वती हे। हाँ जी। ये बाबा, वाह रे पार्वती, तुहर मन के नहीं हे गति। शिव शंकर भोलेनाथ ओती उघरा परे हे अउ पार्वती मन मुंह ढाके बैठे हे। ए! सुन, अरे माता के धर्म होथे, ये मुंह ल ढाकना माता के धर्म होथे। ओहो। अउ सुनत हस? हाँ। ई मन कोन ए जानथस? कोन ए जी? ई मन तो गंगा ए। ई मन गंगा ए? हाँ जी। साला एक ठन बेंगवा नहीं उफले हे भैया। ए! पूछना पड़े। ओए। ये ते नान नान मन कोन हे जी? अच्छा, वो कैमरा के पीछू में ते मन? हाँ, हाँ, हाँ। ओला नी चिन्हस? कोन हे भैया? वो हा, जानथस? कोन हे जी? शंकर भगवान अउ पार्वती के लइका। हाँ? त जी। कोन हे भैया? वो दे आघू में ना। हाँ? ते हा कार्तिक हे अउ पीछू के हा गणेश हे। वो कार्तिक अउ गणेश हे। हाँ जी। ओकर चूटी मुसवा मन कहाँ हे भैया? चूटी मुसवा। ए भाई। हाँ? चूटी मुसवा हर समय नहीं रहय। गणेश भगवान सन ठंडा हो गे हे। नहीं, नहीं भाई, कन्हू समय खीरा खाए जथे, हाँ। कन्हू समय लड्डू खाए जथे। ओहो। हाँ जी। हाँ जी। ते जानत हस? हाँ। मैं बागबाहरा कोन हों ते जानथस? कोन हस भैया? मैं बागबाहरा मुखिया। ये भैया, सुनत रहा जी, ये गांव के तुंहर बागबाहरा कुतिया हों कथे। मैं हा कुतिया हों रे। देखे, अपने बतात हे भाई। वाह, ए भाई। हाँ। मुखिया मतलब समझथस? हाँ। अरे मंडल ओ मंडल। ये बाप रे, ये तुंहर गांव के जुड़ा महामंडल ए। एकर छोकरी हाबे ते धामना ए। ए! एकर टूरी हाबे ते फिटफिटी ए। वाह। एकर टूरा हाबे ते ढोंड़िया ए। ए! हमन हर सांप खानदान रे। बोल दो शेषनाग परिवार की। जय हो। ए भाई। हाँ। सुनत हस? हाँ। ते मोर बात ला नहीं समझे यार। कैसे जी? आज ते मैं का कहत हन जानथस? का कहत हन? है? हाँ? मैं तोर कोन हों? ते मोर डेढ़सास हस। चुप! अब मोर ले बड़े हस तो। डेढ़सास नहीं कहय। हाँ। बड़े भाई कथे। ओहो। तोर बाप मोर बाप कोन ए? एकेचे। तोर दाई मोर दाई कोन ए? एकेचे। तोर बहिनी मोर बहिनी कोन ए? एकेचे। तोर भाई मोर बहिनी के भाई कोन ए? एकेचे। एकेचे भाई। सुन ना बड़े। ओए। तोर काकी मोर काकी कोन ए? एकेचे। तोर फूफू मोर फूफू कोन ए? एकेचे। तोर मौसी मोर मौसी कोन ए? एकेचे। तोर सुवारी मोर सुवारी कोन ए? देख, चार समाज में जबान दे हा। देख भैया, लइका मन सीखथे हमन ला सुन के। ए भाई। हाँ। सब हो सकथे। हाँ। लेकिन तोर सुवारी मोर सुवारी एके नहीं हो भाई। नहीं हो सके। नहीं हो सके। कैसे नहीं हो सके? कब होही? हाँ। हे भाई। हाँ। सुनत हस का? हाँ जी। हम पढ़े लिखे शिक्षित हन यार। ये बाबा रे। है, हमार घराना पढ़े लिखे। हाँ। तो सही में? हाँ जी। कतका पढ़े लिखे बड़े? मैं? हाँ। मैं 10वीं पास हूँ। ये बाबा रे। हाँ जी। सुन ना बड़े। कैसे? अतका पढ़े हूँ कथा। हाँ। एक ठो सवाल पूछों। ते एक ठा कथस, ते 10 ठा पूछ। हाँ। अगर सवाल के जवाब मैं नहीं दूं तो बोलबे। ले चल, ठीक है। हाँ। ये बता बड़े। हाँ। अतका पढ़े हो कथा। हाँ जी। सुन बड़े। हाँ। ये बता, 5 अउ 5 11 कैसे होथे जी? ले बता भाई, अतका पढ़े हो कथा। देख भाई। हाँ। 5 अउ 5 10 होथे। ऐसे ते हे, लिखबे या जोड़बे तो 55 होथे। हाँ। लेकिन 11 नहीं हो सके। होथे। कैसे होही यार? होथे जी। नहीं होय। होथे जी। कैसे होही? जोड़े नहीं जानबे तब। हे! जोड़े नहीं जानबे त कुछ भी हो सकथे। हाँ, तो ते तो कहीं नहीं होय कहा। ए भाई। हाँ। सुनत हस का? हाँ जी। इहाँ आए हन तब काय कहत हे जानथस? काय कहत हे? एदे लइका मन। हाँ। एके झन ह गोठियात हे। हाँ। अब ओह नहीं कहत हे, कहत हे। मोला कहीं नहीं कहत हे, कहत हे। तोर दिल के दर्द ला सुने बर नोनी मन तरसत हे। मोर दिल के दर्द ला? हाँ जी। ले चल, ठीक है। सुना। दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टुरा नहीं जाने रे दीवाना। बोला, मया नहीं लागे का दीवाना, मया नहीं लागे का, नहीं लागे का दीवाना। ई तोर दिल के दर्द ला नी कहत हों रे। इहा तो ट्रेंडिंग में चलत हे। कति ट्रेंडिंग में चलत हे भाई? फेसबुक अउ इंस्टाग्राम में। चुप! ते कति ल कहत हस? अरे रामायण महाभारत सुसागर, एकर बात ला बता देतिस कहिके बोलत हे। रामायण ला कतेंव तहना भिच्चे उसल जाय रहितेंव। ए भाई। हाँ। रामायण सुने बर ए लइका मन तरसत हे। रामायण सुने बर? हाँ जी। ए बाबा, एकर तो मैं कीरा हूँ। रामायण के? त नहीं। कीरा अस? ता जी। अच्छा, ये बता। हाँ। तैं रामायण के कीरा अस। हाँ। यहू नोनी मन पढ़े होही। हाँ। त तैं ह ये बता। हाँ। तुलसीदास कोन हे जी? तुलसीदास ला नहीं जाना जी। हाँ। एला पूछो रे भैया। तुलसीदास ला नहीं जाने। कोन हे? हैं? कोन हे? हाँ भैया। कोन हरे? हमर काका के फूफू के नाना के नानी के डोकरी के डोकरी के छोकरी डोकरी के डौका हे। अतेक लंबा? हाँ, हमर भाई बेटा मन हे भाई। अच्छा, एला तो बता दे। हाँ। अब वाल्मीकि कोन हे जी? एला कोटो रे भैया, वाल्मीकि नहीं जाने। सब बात ला मैं ठेका ले हूँ। वाह। वो चिंता सेन ला बुलाओ ना, वो बताही ओला। ए भाई, तोला मैं पूछत हूँ। हाँ? हाँ। व्याख्यान मास्टर ह जानही, धुन नाचा मास्टर ह जानही? समय में सब जानथे। हाँ। हाँ। तैं कीरा कहाथस ना? हाँ। एला बिल्कुल बता। वाल्मीकि ऋषि ल नहीं जानत भैया। कोन हे? वो हमर मौसा के फूफू के काका के काकी के नानी के डोकरी के डौकी के डौका हे। पूरा हमर परिया बेटा मन हे। ए भाई। हाँ। सुनत हस? हाँ। रामायण एक ठो सुना देते। हाँ। मोरो मन गदगद हो देतिस। त रामायण सुनबे? हाँ। ले चल, ठीक। चल सुना भाई। वाह भाई, वाह, वाह, वाह। हाँ। ला, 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 ला। वाह भाई, वाह, वाह, वाह। क्या बात? ले, ले, ले। लो, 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 लो। ए! ये काय रे? वाह, बिना स्वर धरे कहीं ल गा देबे। जा तो वर्मा ला पूछो, बिना दिन भर आ, ऊ, ई करत रहथे। अब मोला कहीं ल कहा नहीं दे ले ना। ले भाई, कहि ले, कहि ले, कहि ले। सुनत रह। हाँ। राम धरे हे धनुष ला, सीता मिर्गा बताय। राम धरे हे धनुष ला, सीता मिर्गा बताय। अपन के छोकरी ला छोड़ के, तेहा दूसरे ल भगाय। ये कते रामायण में लिखिस होही? एड़िया ना झन झन मोर गेड़िया था पहले, ओ राम धरे हे धनुष ला। मैं तोला पूछथों रे, ये कते रामायण में लिखे हे? हमर रामायण में लिखे हे। जे जगह तुलसीदास कहूँ दहन गे रिहिस होही 2 नंबर, वो जगह तीसरा नंबर में बैठे रहे। त तैं लिखे हे? हाँ। ए भाई। रामायण सुने हो कथे, ए बड़े। कैसे? तैं सुनेच नहीं हे तो काला जानबे जी? कैसे? ये कति जगह के बात हे जानथा? कति जगह के? हाँ? हाँ? तोर सही चोट्टा रावण। ए! सब कबे कबे, लेकिन मोर चोट्टा मत कबे। मान लो जाए। हाँ। तोर सही चोट्टा रावण। हाँ। अपन के सुवारी तो बने हे। बने हे। कोन हा? कोन हा? तोर दई के डौका हा। काय बोलत हस तैं हा? वाह, मंदोदरी नहीं जानत हा? वो हा, हाँ। अपन के छोकरी तो बने हे। बने हे। अपन के सुवारी बने हे। बने हे। अउ सारा बेटा काबर सीता ल भगाइस होही? भाई। हाँ? बहुत अच्छा सुनाय भाई। त उला त बतात हों। उला बता है। तनी। मैं तोला गलत रास्ता में जात हे कहत रहें। हाँ। अरे एक ठन अउ सुना दे भाई। कैसे? अरे इसने रामायण सुनथों त मोर मन गदगद हो जाथे। हाँ। छोटे से एक ठन सुना दे भाई। अउ सुनाओं? हाँ जी। लेकिन एक ठन अउ बात हे बड़े। का बात हे? मैं मोटाए हों। हाँ। कभू कभू थक जाथों। हाँ। तहन मोर मुंह अंते तंते जाथे। कैसे? ए! अंते तंते नहीं जाना है। त सुन न बड़े। हाँ। एला छोड़ न जी, अउ कतक रामायण ला सुनाबो? नहीं, एको ठन सुना देते कहत रहें गा। हाँ। सुना देते। सुनाए बर सुनाते हूँ बड़े। हाँ। जब ले हमर छत्तीसगढ़ में चुनाव हो हे। चुनाव हो हे। वो जानत हन विधानसभा वाला चुनाव। हाँ, हो, तब ले मोर मन उदास हे। कैसे उदास हे? अरे काला बताबे? कैसे? अब तैं तो जानत हस कांग्रेस जीतही, कांग्रेस जीतही तहन कर्जा माफ होही कहाथे। ये दुनिया भर में चर्चा रहिस हे। पूरा कांग्रेस सरकार के चर्चा रहिस, ओकरे खर्चा रहिस हे। ओकरे खर्चा रहिस। अब ओकर चक्कर में मोर का होय तेला मैं बताऊं। कैसे बतात हस? अब सुनत रह बड़े। हाँ जी। अरे कर्जा माफ होही कहिके भैया। होही कहिके भैया। अरे कर्जा माफ होही कहिके भैया। वाह मोर छोटे भाई। मनमाने कर्जा ला उठाए हों। उठाए हों। अरे कर्जा छुटात नहीं कहिके घर के मन मोला भात नहीं। ओकर सेती मजबूरी में बहिनी ला बनाए हों। अरे चंडाल पापी, मैं तोला अच्छा शब्द बोलही कहत रहें, लेकिन तैं अतका बड़ भद्दा शब्द बोलत हस, ये आज बागबाहरा के मन हमला का कही? काका भतीजा नाचा हे, हैं? ये अपन बहिनी बनात हे कही। लेकिन हम बनाए हन। ते बनाए हस? हाँ। ते सीधा निकल। वाह। ते जइसे हे सरईपाली ले, वइसे ते निकल जा। ते समझबे तब तो जी। कइसे? अब ते तो जानत ह बड़े। कइसे? अब पूरा छत्तीसगढ़ में पूरा चर्चा रही। चर्चा रही। कांग्रेस जीतही कहत रही। हाँ जी। अब का करबे? काय करबे? भाजपा जीत गे। भाजपा जीत गे। कांदा ल खा डारे। ए! कर्जा कहाँ ले छुटही? कहाँ ले छुटही? अब घर के मन मोला कहत हे। कहत हे। ते कर्जा लाने हस। ते आने हस। ते छुट। छुट। नहीं तो ये घर ले फुट। इसने कहिके घर ले मोला निकाल दिस। निकाल दिस। अब जिसने निकालिन हे, हाँ। उसने राखी पुन्नी के तिहार आगे। तिहार आगे। अउ राखी पुन्नी के तिहार अइसे। वाह भइया। तहन सबके बहिनी मन अपन अपन के भई ला राखी बांधत हे। राखी बांधत हे। अउ मोर हाथ ह थोथरो पर हे। वाह भइया। मोर दिमाग खराब होगे। खराब होगे। तहन एक झन नोनी पीला ल सेटिंग करेंव। ये काय सेटिंग रे? वाह, ते समझबे तब तो यार। बलाएंव नोनी ला। हाँ। ये दे नोनी। हाँ। मोरो गा भई हे। हवे। बहिनी हे। सब हे। दई हे, बाप हे। हाँ जी। लेकिन आज मोला किरहा कुकुर नहीं पूछत हे के। वाह। सही बात हे भइया। ओ नोनी मोर बात ला समझिस। समझिस। अउ का होगे गा कथे। हाँ। ये दे नोनी, आज अइसे परिस्थिति होगे हे। होगे हे। आज मोला कोई पूछत नहीं हे। नहीं पूछत हे। आज अतका परब दिन हे। हाँ। अउ मोर हाथ सूना कलाई हे केहेंव। वाह जी। बोबरी मोर दुख ला देखिस। अउ मोर हाथ में राखी ला बांध दिस। बांधिस। अउ हाथ में राखी ला बांधिस त मोर बहिनी बनिस नहीं जी? बिल्कुल बनिस भाई। त ऊ ला तो बतात हों जी भोंदू। ओए! ये पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ये पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे त ददा का मरही, बेटा कहे त ददा का मरही, बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर झगरा, करही दिन भर झगरा ग भइया, करही दिन भर झगरा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर झगरा, करही दिन भर झगरा ग भइया, करही दिन भर झगरा। मुसवा बरोबर सपटे रहिबे बेटा बहू के डर मा, बेटा बहू के डर मा ग भइया, बेटा बहू के डर मा। दाई ददा बर पानी नइये, दाई ददा बर पानी नइये, बेटा खड़े अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। ये पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ये पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। दाई ददा बर पानी नइये, दाई ददा बर पानी नइये, दाई ददा बर पानी नइ, बेटा खड़े अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। तैं सुते सुते खटिया मा, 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 तैं सुते सुते खटिया मा। चल बला ना जी। चले आबे। आई हो। लीला हवे अपार। ब्रह्मा के लिखा हर भैया, कटे नहीं, कटे नहीं। लीला हवे अपार, ब्रह्मा के लिखा गा भैया कटे नहीं, कटे नहीं। ब्रह्मा के लिखा या दीदी कटे नहीं, कटे नहीं। लीला हवे अपार, ब्रह्मा के लिखा गा भैया कटे नहीं। ब्रह्मा के लिखा वो दीदी कटे नहीं। लीला हवे अपार, ब्रह्मा के लिखा वो बहिनी कटे नहीं। ब्रह्मा के लिखा वो दीदी कटे नहीं, कटे नहीं। ये छोटे। हाँ बड़े। कइसे कोयली बरोबर बोलत हे। सही बात हे बड़े। ये हो नहीं हो, बिल्कुल सती नारी होही। लेकिन अजीब बोलत हे जी। कइसे? हाँ? कइसे बोलत हे? अलकरहा बोलत हे। काय बोलत हे? काय कहत हे जानथा? कइसे? भारी रथों पा, कतको घटाए ले वजन मोर घटे नहीं। वजन घटात हे। या उसने कहत हे का तो? अरे, जानत हस? हाँ? अरे, रात के जो आथे, वो बिल्कुल सती नारी होही। बाबा रे, रात तो काय कहत हे बड़े, अउ सुनन काय कहा, सुन ले बने। ले चल, ठीक हे। चल। का करम करेन गा भैया, मानुष तन ला पाएन गा। का करम करेन गा भैया, मानुष तन ला पाएन ना। का करम करेन या दीदी, मानुष तन ला पाएन या। आए हन अकेल्ला जाबो, दुखी सुख ला संग मा पाबो। ला, ला, ला। आए हन अकेल्ला जाबो, दुखी सुख ला संग मा पाबो। सुर बिना सुरता, ब्रह्मा के लिखा गा भैया कटे नहीं। कटे नहीं। ब्रह्मा के लिखा या दीदी कटे नहीं। कटे नहीं। ब्रह्मा के लिखा गा भैया। हो, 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 हो। छोटे। हाँ जी। अभी सुने? ए बाबा, 12 बजने वाला हे रात। रात। अउ माईलोगन के जात। जात। अउ एके झन। हाँ। अउ हमन एके झन। हाँ। ए बाबा। हे! तोर हिसाब से काय कहत होबे? ना जाने कहीं टोनही होही तब। हे! ना जाने कहीं परेतिन होही तब। वाह! मैं नहीं रहंव रे बाबा। काबर? मैं नहीं रहंव इसने बूता में। सुनत हस? हाँ। अरे, एक बार जाके पता लगा के देखते, ओकर आवाज कतका पन कोयली बरोबर बोलत हे। मैं नहीं जांव बाबा। काबर? जेकर जातरी आए ले छानी चेक के मरथे कथे। हाँ? अउ मैं बरत आगी में नहीं झपांव। हे! ये बरत आगी में तोरे झपाए बर नहीं कहत हंव। हाँ। अरे थोड़े से जाके पता लगा के आते। मैं नहीं जांव बड़े, जाना हे तो ते जा। मैं जाऊं? हाँ। ठीक हे, मैं जात हंव। हाँ। हे? चल ठीक हे, मैं जात हंव। लेकिन एक बात हे। कैसे? जाए बर जात हस। हाँ। वो माईलोगन के जात हे। हाँ। अउ कहीं ल कहीं हो जाही। हाँ। तो तहू ला सत्याग्रह करे लागही फिर। कैसे? मत जा भैया, चेता देत हंव। ए भाई। हाँ। ते नहीं जाबे, मैं नहीं जाबो। हाँ। त ओला कैसे पता लगाबो? एक काम करथन। कैसे? ते मोला बना ले। का? तोर गोसिया। ए! अउ ते बन जा मोर। काय? गोसानी। वाह। ए भाई। हाँ? अरे दुनों भाई नहीं बने यार। त कैसे करबो? तोला जाए के लागही। मोला जाए ल लागही? हाँ जी। लेकिन जाबो, जाबो, लेकिन नारी बन के जाबो। नारी बन के? हाँ। त ठीक हे, ते नारी बन के जा। हाँ। अरे नारी बन के कहाँ जात हे, वो लोग परीक्षा लेके ते आ। लेकिन नारी बन के जाबो। हाँ। लेकिन ओकर बर तो लुगरा लागही। लुगरा? हाँ। कैसे करहूँ त ले तो? त मोर बर ले देना राजा चिरहा लुगरा। ए! तहन साया, तहन ब्लाउज। उसने ओतका नहीं लागे। कहत हंव ततकी च लान। अतकी च लागही। हाँ। मैं तुरंत लानत हंव। हाँ, हाँ, हाँ। है? हाँ, ले ले जा। ठीक हे। ये ले। कहाँ लान डारे जी? ये ला। हाँ? वो बागबाहरा के मृत्यु घाट ले। हाँ? वो शमशान घाट डाले। हाँ। तभे नावा दिखत हे भैया। वो फेंके रहिन होही। उही लाने हस? उही ले लाने हंव। त मैं इसने ल पहनहूं रे भड्डू। ए! पहिरे लागथे। हाँ, अउ आने बाने हा। हाँ। त लुगरा पहनाए जानथस? मैं नहीं जानों ना। लेकिन मैं जानथों। कैसे? हाँ? कैसे जानथस? काबर मैं देखे हंव। काला? हमर डोकरी दाई के ला। मैं ओकर लुगरा पहनत ला देखे हंव। हाँ। हाँ, हाँ, सही तो जी। उसने पहिर। हाँ, हाँ, ले चल देखा था। वो हमर डोकरी दाई हा। कैसे करिस? हमर डोकरा यहाँ पूरा मछरी फंदाए रहय। हाँ। ओला चूल्हा पाट में पुरगे रहय। पुरगे के राख रहिस। अब ओला लालच में देखत रहंव। हाँ, कहाँ? वो डोकरी ला नहाए के हे कहत हंव। हाँ। वो डोकरी कहाँ नहाए जाथे भैया? त कैसे करिस? वो तो धो के आगे। अरे काला धो के? लुगरा ला। हाँ। अउ वही सब परक परक पहनत रहय। हाँ, हाँ। अउ मैं देखत हंव कपाट ओधाले। देखते अच्छा। वो डोकरी मोटा लुगा ए। कैसे करिस? ओ, धरिस ऐसे। हाँ। परक परक ऐसे ऐसे बांधिस। बांधिस। हाँ, तनिया लिस कस के। हाँ। ऐसे धरिस। तो गसिया के बांध लिस। कस के बांध दिस। बांध लिस। हाँ। अउ दूसरा गेंट ला हिल्लूर। या। वैसे धरिस डोकरी हा। धरिस। हाँ। अब कैसे करिस? ऐसे ऐसे गोछो मारिस। हाँ। अब मैं देखते छो ना। देखते छस। हाँ। ऐसे धरिस। खोंच दिस। अब ऐसे खोंच लिस। हाँ। अब ऐसे करिस। अब हो गे। तब तो, तभो ले तू घर गे। अउ डोकरी ढाकरी के उघरही त बोपरी कोन काय करही? अब रातो। हाँ? अब ते तो छोकरी लोग बन गे। बन गेंव। अब रेंगबे कैसे? ओला नहीं जाना। कैसे रेंगबे? ये दई से। हे! संसार में उसने नहीं रेंगे। ए, मोला रेंगे नहीं जाना था, कहा था। कैसे रेंगथे? इकरे बर 3 महीना कोर्स करे हंव। कोर्स? हाँ। हाँ, अच्छा। ओ प्रशिक्षण योजना म हो गे रहे हंव। ऐसे? अब कैसे रेंगथे जानथा? कैसे? या, वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ऐसने जा। ऐसने जा? ऐसने रेंगा जा। जाओ। हाँ। जा। तेरे बिन नहीं जीना मर जाना साथिया, तेरे बिन मर जावां मिट जावां साथिया, तेरे बिन मर जावां मिट जावां साथिया, तेरे बिन मर जावां मिट जावां साथिया, साथिया, साथिया। आई ये कोन ए? आई चुप ना बहिनी, चुप ना या। एकन पोटारों का बहिनी? ले पोटा ले बहिनी। हाय, बने लागे दई। चंडाल। पोटा ले कहीं बने लागे। ये दे वो छोकरी जात के फीलिंग ला छोकरी जात ह समझथे। हाँ, नारी के दुख ला नारी जानथे या। त सुन ना बहिनी, हाँ। अतिक रात के ती कहाँ जात हो, काबर रोथस दई? का बताबे बहिनी? का हो गे? संसार के दुख ले भगवान बैरी मोहिच ला देहे बहिनी। का होगे ती में दई? मोला मरना घलोक नी आय बहिनी। ये दई, ते कैसे गोठियाथस या हई? का बताबे बहिनी? का हो गे? ते नी पतियाबे बहिनी। हाँ। सुनत ह बहिनी। काई? मैं मरहूं कहिके जहर आने हंव, जहर। ये दई, जहर ला वो? हाँ हो। तान ओला कैसे करे या? ओला मन सन घोर के पी देंव। चंडाली। कोते संसार के मइनसे जहर ल मन सन मिला के पियत होही। लेकिन हमन पी देन दई। तान कैसे होइस या? ले ना मरतेंव नहीं। त का होगे दई? मैं मर गेंव रे कहिके बिहने ल देखत हंव। हाँ। कहाँ ले मरबे? त का होगे? बिहने ले आसा जुड़ी नी रेंगाइस ने। ये दई, पतला टट्टी वो। हाँ हो। हाँ। का करबे बहिनी, 400-500 फेर सूजी पानी देवाय, तभे बने लागिस। सही बात हे या। हाँ हो। भारी दुखे वो। तहन इसने में तो नी मरेंव। त फिर का करे या? दौड़त चल देंव। हाँ। सोसाइटी ला। सोसाइटी काबर गे दई? माटी तेल आनहूं, झलक के मरहूं कहिके। त माटी तेल मिलिस? कहाँ ला मिलही? काबर वो? माटी तेल अब बंद हो गे कथे। नहीं आवत हे या? लेबे तो चौल ला ले जा कथे। त 2-4 कुंटल लाने। कहाँ लानबे? का होगे? लेबे तो लेबे, लेकिन चपके लागही कथे। ऑनलाइन के जमाना बहिनी, बिना चपके नहीं मिले वो। दौड़त आंय। हाँ। तहन ओ शिशु मंदिर करा फुटरहा एक ठन ट्रैक्टर खड़े, तेकर डीजल ला चोराय। ये दई, त ओला ते कैसे करे या? वो डीजल ला चोराय, मुड़ कान सब में उलाद देंव। ये दई। वो डीजल ला सब उल देंव ना। हाँ। तहन का करबे बहिनी, रोगहा बरबे नी करे। काबर या? वो तो पूरा डीजल में फिज जाय। अही, माचिस वो? हाँ हो। भारी दुखे या। तहन इसने में तो नी बनिस केहेंव। ये दई, त फिर का करे या? एक के कनी बाँचे रिहिस बहिनी, पूरा चुंदी मुड़ी ला धर दिस। अई? फेर 500 खर्चा। काबर या? वो दे केस किंग आने हों तब ये दे के कन जामत हे। ये भारी दुखे वो। अब इसने में तो नी मरों केहेंव। हाँ। दौड़त जाय। अब बिजली खंभा म चघ गेंव। ये दई, त ते बिजली खंभा म काबर चढ़े हो बे बही? बिजली खंभा म चघेंव। हाँ। रब ले तार ला धरेंव। ये दई, ते कहीं रब ले से तार ला धरे होबे ना, तोला भड़ाक ले झटका मारिस होही या। जिसने तार ला धरे हों, वो रोगहा लाइन गोल हो गे। अई? ये भगवान मोला कैसे अमर लिख दे हे का रे कहेंव। हाँ। इसने में तो नी मरों कहेंव। दौड़त जाय, अउ बइला कोठा म खुसर गेंव। अई? त बइला कोठा म का करे या? बइला कोठा म खुसरेंव अउ गाय के गेरवा ल पराक ले कूद गेंव। त ओला कैसे करे दई? अउ गेरवा ल धरेंव, दौड़त जाय, अउ बेसरम रुख में चघ गेंव। बेसरम रुख में? तार वो बेहरा रुख में। हाँ, हाँ। वो बेहरा रुख में चघेंव अउ ढेठू म बांधेंव। हाँ। अउ पच ले कूदहूं कहत रहेंव। हाँ, हाँ। कहाँ ले कूदबे? पट ले खांधा ह टूट गे। ये दई। का करे बहिनी, फेर गिरेंव तहन सूजी पानी लग गे। इसने करबे तहन बाँचिच गेंव। सही बात हे वो। हाँ हो। आय बर भारी दुख या। त हाँ। सुन ना बहिनी, हाँ। ते रंग रंग के मरे बर जात हस या। हाँ। ऐसे तोला का दुख पर गे या? का बताबे बहिनी? का हो गे या? ये रोगहा हमर गोसिया हा। ये दई, पति हा परमेश्वर होथे या, वइसने नहीं का। मैं कहूँच, मैं कहूँच, मैं कहूँच। का होगे ती मा? सुनत हा बहिनी? हाँ। हमर घर के ह रामायण वाला हे। रामायण वाला हे? हाँ हो। हाँ। 8 दिन, 10 दिन नी आय। अब लगातार रामायण रहत होही त काला ही बहिनी। ले ना, आतिस नहीं सोच बाय। हाँ। ओ रामायण गाथे ते गायिका ला देखत रथे वो। ये दई। कब पैसा ल बांटही तहन आहूं कहिके ओकरे चक्कर में 8 दिन, 10 दिन रहेच रथे। अब कैसे करबे बहिनी? चार झन के पैसा हे वो। हाँ हो। त इसने में काला नी रोबे? आय बर भारी दुख हे या। तनी ही सुनत हा बहिनी। का या? इसने दुख ला देखथों ना। हाँ। तहन मोर मइके दहन पेलथों। बने करथस हई। त सुन ना वो। हाँ। ते मइके दहन काबर जाथस दई? काबर मइके मोर सेटिंग हे। चंडाली। एला में बने आदत के होही कहत रहेंव, ओहा मइके में सेटिंग राखेंव कथे। वाह, हमर ममा के, अई? हमर फूफू के, अई? सब ओकर बेटी मन आए हे। हाँ, हाँ। बोबरी मन साग नून ह खंगथे त उमन ह चलाथे। मैं तोला गलत समझत रहेंव या। टार दई, हमन बने आदत के हन। त सुन ना बहिनी। हाँ। के झन लोग लइका हे या? का बताबे बहिनी? हाँ? उकरे बर त हमर डोकरा ह ढेरियाय हे। कइसे पाय के या? ले ना बइगा डॉक्टर ला देखातिस। सही बात हे वो। सूजी पानी ल देखातिस। सही बात हे। एक झन हाड़ी कस सीथा हे। हाँ। उकरे बर मनमाने झगरा करथे। अई? तनी ही। काय झगरा हे दई? वो ओखी खोज खोज के झगरा करथे वो। ओखी हो? तनी ही। मैं जान डारेंव बहिनी। हाँ। हमर महिला मन ला सरकार ह 1-1 हजार रुपया देत हे। हाँ, अभी सही पकड़े। वो महतारी वंदन जानत तो हस। जानत हों बहिनी, ले ना, जानत हों। सरकार ह महीना में एके बार डारथे। हाँ। अउ हमर गोसिया ह दू बार मांगथे। ये दई। त मैं कहाँ ल दूहूँ बहिनी? सही बात हे। महीना पूरे नइ रहय, पिए खाए रथे अउ दे दे कथे। हर घर के बात हो गे या। अब एकरे सेती त हमन झगरा होथन। हाँ। अउ मनमाने मोला कुदाथे बहिनी। हाँ। अब ये दे कुदाइस कुदाइस थक गे तहाने दे लस खाए पथरा म बइठे हे। आई हिया रे वो। हाँ हो। दाई, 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 कहीं नइ जानों का दिखत हे दाई। हाँ हो, एकर छाती म दांत हे। आई, पेट में सुने रहेंव वो। होही नी का। ते देखत रह बहिनी, एकर बुत्ता ला मैं बनात हों या, हई। दोकहा चंडाल हा, काय समझथे अपन आप ला, हई? तो खान, कैसे, कैसे, कैसे? कस वो? काय होगे? ते मोला काय समझ के मारत हस? नहीं गा, हमर नारी परानी कोई इज्जत नहीं गा। मैं तोला कब कहेंव के इज्जत नहीं हे करके? मैं तोला ये पूछत हंव गा। कैसे? तोर घर वाली ऐसे का गलती करथे, ते बिचारी ल अतका दुख देथस? ये बता, हाँ? मोर घर वाली कथस? हाँ? मोर तो अभी बिहाव नहीं होय हे, कैसे घर वाली हो जाही? वाह रे बेवफा सनम, 3 महीना सेटिंग करे, व्हाट्सएप में रात रात भर चैटिंग करे, या? तोर इंस्टाग्राम के फॉलोअर बनाए, वाह। तोर यूट्यूब ला सब्सक्राइब कराए, अच्छा? आज लाइक करके मोला अनलाइक करत हस रे भड्डू। कैसे गा? कैसे? तैं तो अभी बोलत रहे मोर शादी नहीं होय कहिके, अउ कहीं तोर घर वाली ला मैं देखा दूं ता? देखा देबे। चल कति कर हे मोला देखा दे। चल। आ ये कोन ए गा? एला कहत हस? हाँ। एला देखा। देखा दई। अभी देखात हूँ। देखे? वाह रे दुष्ट पापी, आज भरे समाज में मोर चीरहरण करत हे। दाई, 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 ये दोकहा बा, मैं कतका कल्लाई हो मरत रहेंव भाई। तोर मुर्दा हा निकलतिस गड़ौना छूतहा। हाय, पच गे रे आलू चना हा। तोर देह में एको कन लाज शरम हाबे कि नहीं गा? हाबे, हाबे। कति करा हाबे? पेट दहन तभे त निकलत हे। पेट दहन वाला। मैं कोन ओं जानथस? कोन अस वो? मैं सती नारी हूँ। वाह, वाह रे सती नारी। 12 बज के रात कामा घूमत हव वो? ये गा? हाँ? कहीं ते मोर बारे में अंते तंते गोठियाबे ना। हाँ? अभीचे तोला श्राप दे दूं। हे बड़े। ओए! जा दू ठन डिस्पोजल आनबे। काबर? शराप दूं कहाथे, हाफ हाफ मारबो। चुप! श्राप वाला, मैं अगर तोला श्राप दूं ना, इचका जल के ते राख हो जाबे। बड़े। ओए! तो सियान तो बइगा हे। हाँ। मोला राख हो जाबे कहाथे। हाँ। जा ना एको मुठा राख ला ले जा फूके बर। चुप! ए, सुनत हस बहिनी? कैसे गा? तुमन मोर संग इसने मजाक करहू कहे? सुनत हस का? मैं तोला काय समझेंव, आज 12 बजत हे रात। हाँ भैया। अरे नारी जात कहाँ जात हे कहिके मैं तोर परीक्षा ले बर आज मोर छोटे भाई ला भेजे रहेंव। आज अगर मर्द हस तोर सामने में देतिस तो दुनिया का समझतिस? तेकरे सेती एला अपन लुगरा पहिरा के भेजे रहेंव। सही बात बोलत हस भैया। आज तोर परीक्षा ले बर वास्तविक में ते सती नारी हस, अपन पूजा करे जात रहे। हमर से गलती हो गे बहिनी, हमन ला क्षमा देबे। हमन ओतकी तोर प्रयास करत रहे, हमर से जो भी गलती हो जाही, ओला क्षमा दे के प्रयास करबे। ले ठीक हे भैया। चलो भैया जाबो, माता भवानी के चलो दीदी जाबो, ऐसे करेला चल न जाबो, चल न जाबो ग भैया, पूजा करेला चल न जाबो। चलो दीदी जाबो माता महालक्ष्मी के, चलो बहिनी जाबो माता भवानी के, पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो ग भैया, दरस करेला चल न जाबो। दरस करेला चल न जाबो, चल न जाबो ग भैया, पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो ग भैया, पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो बहिनी, पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो दीदी, पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो बहिनी, पूजा करेला चल न जाबो। बोले महालक्ष्मी मैया की जय।